अथ श्री विष्णुस्तुतिः। नमस्ते देवदेवेश, नमस्ते भक्तवत्सल, नमस्ते करुणाराशे, नमस्ते नंदविक्रम। गोविंदाय सुरेशाय, अच्युताय व्ययाय च, कृष्णाय वासुदेवाय, सर्वाध्यक्षाय साक्षिणे, लोकस्थाय हृदिस्थाय, अक्षरायात्मने नमः। अनंताय दिविजाय, आद्यायाखिलरूपिणे, यज्ञाय यज्ञपतये, माधवाय मुरारये, जलस्थाय स्थलस्थाय, सर्वगाय मलात्मने, सच्चिद्रूपाय सौम्याय, नमः सर्वार्घनाशिने, नमः कालाय कलये, कामितार्थप्रदाय च, नमो दान्ताय शान्ताय, विष्णवे जिष्णवे नमः। विश्वेशाय विशालाय, वेधसे विश्ववासिने, सुराध्यक्षाय सिद्धाय, श्रीधराय नमो नमः। ऋषिकेशाय धैर्याय, नमस्ते मोक्षदायिने, पुरुषोत्तमाय पुण्याय, पद्मनाभाय भास्वते, आग्रेसराय तुलाय, आग्रेसरायात्मने नमः। जनार्दनाय जैत्राय, जितामित्राय जीविने, वेदवेद्याय विश्वाय, नारसिंहाय ते नमः। ज्ञानाय ज्ञानरूपाय, ज्ञानदायाखिलात्मने, धुरंधराय धुर्याय, धराधाराय ते नमः। नारायणाय सर्वाय, राक्षसानिकवैरिणे, गुह्याय गुह्यपतये, गुरवे गुणधारिणे, कारुण्याय शरण्याय, कान्ताय मृतमूर्तये, केशवाय नमस्तेस्तु, नमो दामोदराय च, संकर्षणाय सर्वाय, नमस्त्रैलोक्यपालिने, भक्तप्रियाय हर्ये, नमः सर्वार्तिनाशिने, नानाभेदविभेदाय, नानारूपधराय च, नमस्ते भगवान् विष्णु, पाहि मां करुणाकर। अथ श्री लक्ष्मीनारायण अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्। श्री विष्णुः कमलासार्ङ्गी, लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः, पद्मालया चतुर्बाहुः, क्षीराब्धितनयाच्युतः, इंदिरा पुण्डरीकाक्ष, रमा गरुडवाहनः, भार्गवीशेषपर्यङ्को, विशालाक्षी जनार्दनः, स्वर्णांगी वरदो देवी, हरिरिन्दुर्मुखी प्रभुः, सुन्दरी नरकध्वंसी, लोकमाता मुरान्तकः, भक्तप्रियाय दानवारिः, अंबिका मधुसूदनः, वैष्णवी देवकी पुत्रो, रुक्मिणी केशिमर्दनः, वरलक्ष्मी जगन्नाथः, कीरवाणी हलायुधः, नित्या सत्यव्रतो गौरी, सौरिः कान्ता सुरेश्वरः, नारायणी हृषिकेशः, पद्महस्तातिविक्रमः, माधवी पद्मनाभश्च, स्वर्णवर्णानिरीश्वरः, सती पीताम्बरः शान्ता, वनमाली क्षमानघः, जयप्रदा बलिध्वंसी,
वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदवेदाब्धिजामाता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनो योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। इति श्री लक्ष्मीनारायणष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। अथ श्री विष्णु हृदय स्तोत्रम्। अस्य श्री विष्णु हृदय स्तोत्रस्य संकर्षण ऋषिः अनुष्टुप त्रिष्टुप गायत्री च यथा योगं छन्दः श्री महाविष्णुः परमात्मा देवता भगवत् प्रीत्यर्थे जपे विनियोगः। संकर्षण उवाच ममाग्रतः सदा विष्णुः पृष्ठतश्चापि केशवः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे वामे च मधुसूदनः उपरिष्टात्तु वैकुण्ठो वराहः पृथिवीतले अवान्तरदिशो यास्युः तासु सर्वासु माधवः गच्छत्तिष्ठतो वापि जाग्रतस्वप्नतोऽपि वा नरसिंह कृता गुप्तिः वासुदेवमयो ह्ययम् अव्यक्तं चैवास्य योनो वदन्ति व्यक्तं तेऽहं दीर्घमायुर्गतिं च वह्निं वक्त्रं चन्द्रसूर्यो च नेत्रे दिशस्रोत्रे प्राणमाहुश्च वायुं वाचं वेदा हृदयं वै नभश्च पृथ्वी पादौ तारकारो मकूपः साङ्गोपाङ्गा ह्यधिदेवता च विद्या ह्युपस्थं ते सर्व एते समुद्रः तं देवदेवं शरणं प्रजानां यज्ञात्मकं सर्वलोकप्रतिष्ठं यज्ञं वरेण्यं वरदं वरिष्ठं ब्रह्माणमीशं पुरुषं नमस्ते। आद्यं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरुष्टुतं ऋतेमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तं सनातनं महाभारतकाख्यानं कुरुक्षेत्रं सरस्वतीं केशवं गाञ्च गङ्गाञ्च कीर्तयन्नावसेदति। ॐ भुः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रद्युम्नाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ अनिरुद्धाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भवोद्भवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः।
ॐ केशवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ नारायणाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ माधवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ गोविन्दाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ विष्णवे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ मधुसूदनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ त्रिविक्रमाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ वामनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ श्रीधराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ऋषिकेशाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ पद्मनाभाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ दामोदराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्याय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ईशानाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ तत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रणवेन्द्र विष्णु सत्सहस्रनेत्रे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। य इदं विष्णु हृदयमधीयते ब्रह्महत्यायाः पूतो भवति। पतितसम्भाषणात् पूतो भवति। सुरापानोत्पूतो भवति। सुवर्णस्तेयात् पूतो भवति। असत्यभाषणात् पूतो भवति। अगम्यात् गमनात् पूतो भवति। वृषलीगमनात् पूतो भवति। अभक्षभक्षणात् पूतो भवति। ब्रह्मचारिणी सुब्रह्मचारिणी भवति। अनेकक्रतुसहस्रेणेष्टं भवति। गायत्र्या षष्टिसहस्राणि जप्तानि भवन्ति। चत्वारो वेदाश्चाधीता भवन्ति। सर्ववेदेषु ज्ञातो भवति। सर्वतीर्थेषु स्नातो भवति। यदि कस्यचिन्न ब्रूयाक्विक्त्री भवति। अष्टो ब्रह्मागणान् ग्राहयित्वा विष्णुलोकमाप्नोति। मानसेन गतिर्भवति। न नश्यति मन्त्रः यत्र यत्रेक्षेत्तत्र तत्रोपजायते स्मरति चात्मानं भगवान् महाविष्णुरित्यायः। इति श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। नमस्ते देवदेवेश नमस्ते भक्तवत्सल नमस्ते करुणाराशे नमस्ते नन्दविक्रम। गोविन्दाय सुरेशाय अच्युताय व्ययाय च कृष्णाय वासुदेवाय सर्वाध्यक्षाय साक्षिणे लोकस्थाय हृदिस्थाय अक्षरायात्मने नमः। अनन्ताय दिविजाय आद्यायाखिलरूपिणे यज्ञाय यज्ञपतये माधवाय मुरारये जलस्थाय स्थलस्थाय सर्वगाय मलात्मने सच्चिद्रूपाय सौम्याय नमः सर्वार्घनाशिने नमः कालाय कलये कामितार्थप्रदाय च
नमो दान्ताय शान्ताय विष्णवे जिष्णवे नमः। विश्वेशाय विशालाय वेधसे विश्ववासिने। सुराध्यक्षाय सिद्धाय श्रीधराय नमो नमः। ऋषिकेशाय धैर्याय नमस्ते मोक्षदायिने। पुरुषोत्तमाय पुण्याय पद्मनाभाय भास्वते। अग्रेसराय तुलाय अग्रेसरायात्मने नमः। जनार्दनाय जैत्राय जितामित्राय जीविने। वेदवेद्याय विश्वाय नारसिंहाय ते नमः। ज्ञानाय ज्ञानरूपाय ज्ञानदायाखिलात्मने। धुरन्धराय धुर्याय धराधाराय ते नमः। नारायणाय सर्वाय राक्षसानिकवैरिणे। गुह्याय गुह्यपतये गुरवे गुणधारिणे। कारुण्याय शरण्याय कान्तायामृतमूर्तये। केशवाय नमस्तेस्तु नमो दामोदराय च। संकर्षणाय सर्वाय नमस्त्रैलोक्यपालिने। भक्तप्रियाय हर्ये नमः सर्वार्तिनाशिने। नानाभेदविभेदाय नानारूपधराय च नमस्ते भगवान् विष्णु पाहि मां करुणाकर। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। श्रीविष्णुः कमलासार्ङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः। पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः। इन्दिरा पुण्डरीकाक्ष रमा गरुडवाहनः। भार्गवीशेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः। स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुर्मुखी प्रभुः। सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः। भक्तप्रियाय दानवारिः अम्बिका मधुसूदनः। वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणीकेशिमर्दनः। वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः। नित्या सत्यव्रतो गौरी सौरिः कान्ता सुरेश्वरः। नारायणी हृषिकेशः पद्महस्तातिविक्रमः। माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः। सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः। जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः। राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः। महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः। रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः। वेदवेदाब्धिजामाता सुरूपार्केन्दुलोचनः। पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः। विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः। सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः। यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः। स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः शुभकुमारी सवर्णकः। मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः। मन्त्रगोत्री महेश्वासो योगिनो योगवल्लभः।
जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः। अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। इति श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। अथ श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। अस्य श्री विष्णुहृदयस्तोत्रस्य संकर्षण ऋषिः अनुष्टुप त्रिष्टुप गायत्री च यथा योगं छन्दः। श्री महाविष्णुः परमात्मा देवता भगवत्प्रीत्यर्थे जपे विनियोगः। संकर्षण उवाच ममाग्रतः सदा विष्णुः पृष्ठतश्चापि केशवः। गोविन्दो दक्षिणे पार्श्वे वामे च मधुसूदनः। उपरिष्टात्तु वैकुण्ठो वराहः पृथिवीतले। अवान्तरदिशो यास्युः तासु सर्वासु माधवः। गच्छत्तिष्ठतो वापि जाग्रतस्वप्नतोऽपि वा नरसिंह कृता गुप्तिः वासुदेवमयो ह्ययम्। अव्यक्तं चैवास्य योनो वदन्ति व्यक्तं तेऽहं दीर्घमायुर्गतिं च। वह्निं वक्त्रं चन्द्रसूर्यो च नेत्रे दिशस्रोत्रे प्राणमाहुश्च वायुं। वाचं वेदा हृदयं वै नभश्च पृथ्वी पादौ तारकारो मकूपः। साङ्गोपाङ्गा ह्यधिदेवता च विद्या ह्युपस्थं ते सर्व एते समुद्रः। तं देवदेवं शरणं प्रजानां यज्ञात्मकं सर्वलोकप्रतिष्ठं। यज्ञं वरेण्यं वरदं वरिष्ठं ब्रह्माण्डमीशं पुरुषं नमस्ते। आद्यं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरुष्टुतं। ऋतेमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तं सनातनं। महाभारतकाख्यानं कुरुक्षेत्रं सरस्वतीं। केशवं गाञ्च गङ्गाञ्च कीर्तयन्नावसेदते। ॐ भुः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रद्युम्नाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ अनिरुद्धाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भवोद्भवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ केशवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ नारायणाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ माधवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ गोविन्दाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ विष्णवे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ मधुसूदनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ त्रिविक्रमाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ वामनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ श्रीधराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ऋषिकेशाय पुरुषाय वासुदेवाय
नमो नमः। ॐ पद्मनाभाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ दामोदराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्याय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ईशानाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ तत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रणवेन्द्र विष्णु सत्सहस्रनेत्रे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। य इदं विष्णु हृदयमधीयते ब्रह्महत्यायाः पूतो भवति। पतितसम्भाषणात् पूतो भवति। सुरापानोत्पूतो भवति। सुवर्णस्तेयात् पूतो भवति। असत्यभाषणात् पूतो भवति। अगम्यात् गमनात् पूतो भवति। वृषलीगमनात् पूतो भवति। अभक्षभक्षणात् पूतो भवति। ब्रह्मचारिणी सुब्रह्मचारिणी भवति। अनेकक्रतुसहस्रेणेष्टं भवति। गायत्र्या षष्टिसहस्राणि जप्तानि भवन्ति। चत्वारो वेदाश्चाधीता भवन्ति। सर्ववेदेषु ज्ञातो भवति। सर्वतीर्थेषु स्नातो भवति। यदि कस्यचिन्न ब्रूयाक्विक्त्री भवति। अष्टो ब्रह्मागणान् ग्राहयित्वा विष्णुलोकमाप्नोति। मानसेन गतिर्भवति। न नश्यति मन्त्रः। यत्र यत्रेक्षेत्तत्र तत्रोपजायते स्मरति चात्मानं भगवान् महाविष्णुरित्यायः। इति श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। नमस्ते देवदेवेश नमस्ते भक्तवत्सल नमस्ते करुणाराशे नमस्ते नन्दविक्रम। गोविन्दाय सुरेशाय अच्युताय व्ययाय च कृष्णाय वासुदेवाय सर्वाध्यक्षाय साक्षिणे लोकस्थाय हृदिस्थाय अक्षरायात्मने नमः। अनन्ताय दिविजाय आद्यायाखिलरूपिणे यज्ञाय यज्ञपतये माधवाय मुरारये जलस्थाय स्थलस्थाय सर्वगाय मलात्मने सच्चिद्रूपाय सौम्याय नमः। सर्वार्घनाशिने नमः। कालाय कलये कामितार्थप्रदाय च नमो दान्ताय शान्ताय विष्णवे जिष्णवे नमः। विश्वेशाय विशालाय वेधसे विश्ववासिने सुराध्यक्षाय सिद्धाय श्रीधराय नमो नमः। ऋषिकेशाय धैर्याय नमस्ते मोक्षदायिने पुरुषोत्तमाय पुण्याय पद्मनाभाय भास्वते आग्रेसराय तुलाय आग्रेसरायात्मने नमः। जनार्दनाय जैत्राय जितामित्राय जीविने वेदवेद्याय विश्वाय नारसिंहाय ते नमः। ज्ञानाय ज्ञानरूपाय ज्ञानदायाखिलात्मने धुरन्धराय धुर्याय धराधाराय ते नमः। नारायणाय सर्वाय राक्षसानिकवैरिणे
गुह्याय गुह्यपतये गुरवे गुणधारिणे कारुण्याय शरण्याय कान्ताय मृतमूर्तये केशवाय नमस्तेस्तु नमो दामोदराय च संकर्षणाय सर्वाय नमस्त्रैलोक्यपालिने भक्तप्रियाय हर्ये नमः सर्वार्तिनाशिने नानाभेदविभेदाय नानारूपधराय च नमस्ते भगवान् विष्णु पाहि मां करुणाकर। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। श्रीविष्णुः कमलासार्ङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्ष रमा गरुडवाहनः भार्गवीशेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुर्मुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रियाय दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणीकेशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी सौरिः कान्ता सुरेश्वरः नारायणी हृषिकेशः पद्महस्तातिविक्रमः माधवी पद्मनाभस्य स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदवेदाब्धिजामाता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनो योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। इति श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। अथ श्री विष्णु हृदय स्तोत्रम्। अस्य श्री विष्णु हृदय स्तोत्रस्य संकर्षण ऋषिः अनुष्टुप त्रिष्टुप गायत्री च यथा योगं छन्दः श्री महाविष्णुः परमात्मा देवता भगवत्प्रीत्यर्थे जपे विनियोगः। संकर्षण उवाच ममाग्रतः सदा विष्णुः पृष्ठतश्चापि केशवः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे वामे च मधुसूदनः उपरिष्टात्तु वैकुण्ठो वराहः पृथिवीतले
अवान्तरदिशो यास्युः तासु सर्वासु माधवः गच्छत्तिष्ठतो वापि जाग्रतस्वप्नतोऽपि वा नरसिंहः कृता गुप्तिः वासुदेवमयो ह्ययम् अव्यक्तं चैवास्य योनो वदन्ति व्यक्तं तेऽहं दीर्घमायुर्गतिं च वह्निं वक्त्रं चन्द्रसूर्यो च नेत्रे दिशस्रोत्रे प्राणमाहुश्च वायुं वाचं वेदा हृदयं वै नभश्च पृथ्वी पादौ तारकारो मकूपः साङ्गोपाङ्गा ह्यधिदेवता च विद्या ह्युपस्थं ते सर्व एते समुद्रः तं देवदेवं शरणं प्रजानां यज्ञात्मकं सर्वलोकप्रतिष्ठं यज्ञं वरेण्यं वरदं वरिष्ठं ब्रह्माणमीशं पुरुषं नमस्ते आद्यं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरुष्टुतं ऋतेमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तं सनातनं महाभारतकाख्यानं कुरुक्षेत्रं सरस्वतीं केशवं गाञ्च गङ्गाञ्च कीर्तयन्नावसेदते ॐ भुः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः ॐ भुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः ॐ सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः ॐ भूर्भुवस्सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः ॐ प्रद्युम्नाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ अनिरुद्धाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ भवोद्भवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ केशवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ नारायणाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ माधवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ गोविन्दाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ विष्णवे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ मधुसूदनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ त्रिविक्रमाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ वामनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ श्रीधराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ ऋषिकेशाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ पद्मनाभाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ दामोदराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ सत्याय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ ईशानाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ तत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ सत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः ॐ प्रणवेन्द्रविष्णु सत्सहस्रनेत्रे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः य इदं विष्णु हृदयमधीयते ब्रह्महत्यायाः पूतो भवति पतितसम्भाषणात् पूतो भवति सुरापानोत्पूतो भवति
सुवर्णस्तेयात् पूतो भवति, असत्यभाषणात् पूतो भवति, अगम्यात् गमनात् पूतो भवति, वृषलीगमनात् पूतो भवति, अभक्षभक्षणात् पूतो भवति, ब्रह्मचारिणी सुब्रह्मचारिणी भवति, अनेकक्रतुसहस्रेणेष्टं भवति, गायत्र्या षष्टिसहस्राणि जप्तानि भवन्ति, चत्वारो वेदाश्चाधीता भवन्ति, सर्ववेदेषु ज्ञातो भवति, सर्वतीर्थेषु स्नातो भवति, यदि कस्यचिन्न ब्रूयाक्विक्त्री भवति, अष्टो ब्रह्मागणान् ग्राहयित्वा विष्णुलोकमाप्नोति, मानसेन गतिर्भवति, न नश्यति मन्त्रः, यत्र यत्रेक्षेत्तत्र तत्रोपजायते, स्मरति चात्मानं भगवान् महाविष्णुरित्यायः। इति श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। नमस्ते देवदेवेश, नमस्ते भक्तवत्सल, नमस्ते करुणाराशे, नमस्ते नन्दविक्रम। गोविन्दाय सुरेशाय अच्युताय व्ययाय च, कृष्णाय वासुदेवाय सर्वाध्यक्षाय साक्षिणे, लोकस्थाय हृदिस्थाय अक्षरायात्मने नमः, अनन्ताय दिविजाय आद्यायाखिलरूपिणे, यज्ञाय यज्ञपतये माधवाय मुरारये, जलस्थाय स्थलस्थाय सर्वगाय मलात्मने, सच्चिद्रूपाय सौम्याय नमः, सर्वार्घनाशिने नमः, कालाय कलये कामितार्थप्रदाय च, नमो दान्ताय शान्ताय विष्णवे जिष्णवे नमः, विश्वेशाय विशालाय वेधसे विश्ववासिने, सुराध्यक्षाय सिद्धाय श्रीधराय नमो नमः, ऋषिकेशाय धर्याय नमस्ते मोक्षदायिने, पुरुषोत्तमाय पुण्याय पद्मनाभाय भास्वते, आग्रेसराय तुलाय आग्रेसरायात्मने नमः, जनार्दनाय जैत्राय जितामित्राय जीविने, वेदवेद्याय विश्वाय नारसिंहाय ते नमः, ज्ञानाय ज्ञानरूपाय ज्ञानदायाखिलात्मने, धुरन्धराय धुर्याय धराधाराय ते नमः, नारायणाय सर्वाय राक्षसानिकवैरिणे, गुह्याय गुह्यपतये गुरवे गुणधारिणे, कारुण्याय शरण्याय कान्तायामृतमूर्तये, केशवाय नमस्तेस्तु नमो दामोदराय च, संकर्षणाय सर्वाय नमस्त्रैलोक्यपालिने, भक्तप्रियाय हर्ये नमः, सर्वार्तिनाशिने, नानाभेदविभेदाय नानारूपधराय च, नमस्ते भगवान् विष्णु पाहि मां करुणाकर। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। श्रीविष्णुः कमलासार्ङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः, पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः, इन्दिरा पुण्डरीकाक्ष रमा गरुडवाहनः, भार्गवीशेषपर्यङ्को
विशालाक्षी जनार्दनः स्वर्णांगी वरदो देवी हरिरिन्दुर्मुखे प्रभुः सुन्दरे नरकध्वंसे लोकमाता मुरान्तकः भक्तप्रियाय दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी सौरिः कान्ता सुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्तातिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बले ध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदवेदाब्धिजामाता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनो योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। इति श्री लक्ष्मीनारायणष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। अथ श्री विष्णु हृदय स्तोत्रम्। अस्य श्री विष्णु हृदय स्तोत्रस्य संकर्षण ऋषिः अनुष्टुप त्रिष्टुप गायत्री च यथा योगं छन्दः श्री महाविष्णुः परमात्मा देवता भगवत्प्रीत्यर्थे जपे विनियोगः। संकर्षण उवाच ममाग्रतः सदा विष्णुः पृष्ठतश्चापि केशवः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे वामे च मधुसूदनः उपरिष्टात्तु वैकुण्ठो वराहः पृथिवीतले अवान्तर्दिशो यास्युः तासु सर्वासु माधवः गच्छत्तिष्ठतो वापि जाग्रतस्वप्नतोऽपि वा नरसिंह कृता गुप्तिः वासुदेवमयो ह्ययम् अव्यक्तं चैवास्य योनो वदन्ति व्यक्तं तेऽहं दीर्घमायुर्गतिं च वह्निं वक्त्रं चन्द्रसूर्यो च नेत्रे दिशस्रोत्रे प्राणमाहुश्च वायुं वाचं वेदा हृदयं वै नभश्च पृथ्वी पादौ तारकारो मकूपः साङ्गोपाङ्गाह्यधिदेवता च विद्या ह्युपस्थं ते सर्व एते समुद्रः तं देवदेवं शरणं प्रजानां यज्ञात्मकं सर्वलोकप्रतिष्ठं यज्ञं वरेण्यं वरदं वरिष्ठं ब्रह्माणमीशं पुरुषं नमस्ते। आद्यं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरुष्टुतं ऋतेमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तं सनातनं महाभारतकाख्यानं
कुरुक्षेत्रं सरस्वतीं केशवं गाञ्च गङ्गाञ्च कीर्तयन्नावसेदते। ॐ भुः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रद्युम्नाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ अनिरुद्धाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भवोद्भवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ केशवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ नारायणाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ माधवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ गोविन्दाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ विष्णवे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ मधुसूदनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ त्रिविक्रमाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ वामनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ श्रीधराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ऋषिकेशाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ पद्मनाभाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ दामोदराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्याय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ईशानाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ तत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रणवेन्द्रविष्णु सत्सहस्रनेत्रे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। य इदं विष्णु हृदयमधीयते ब्रह्महत्यायाः पूतो भवति। पतितसम्भाषणात् पूतो भवति। सुरापानोत्पूतो भवति। सुवर्णस्तेयात् पूतो भवति। असत्यभाषणात् पूतो भवति। अगम्यात् गमनात् पूतो भवति। वृषलीगमनात् पूतो भवति। अभक्षभक्षणात् पूतो भवति। ब्रह्मचारिणी सुब्रह्मचारिणी भवति। अनेकक्रतुसहस्रेणेष्टं भवति। गायत्र्या षष्टिसहस्राणि जप्तानि भवन्ति। चत्वारो वेदाश्चाधीता भवन्ति। सर्ववेदेषु ज्ञातो भवति। सर्वतीर्थेषु स्नातो भवति। यदि कस्यचिन्न ब्रूयाक्विक्त्री भवति। अष्टो ब्रह्मागणान् ग्राहयित्वा विष्णुलोकमाप्नोति। मानसेन गतिर्भवति। न नश्यति मन्त्रः यत्र यत्रेक्षेत्तत्र तत्रोपजायते स्मरति चात्मानं भगवान् महाविष्णुरित्यायः। इति श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। नमस्ते देवदेवेश
नमस्ते भक्तवत्सल नमस्ते करुणाराशे नमस्ते नन्दविक्रम गोविन्दाय सुरेशाय अच्युताय व्ययाय च कृष्णाय वासुदेवाय सर्वाध्यक्षाय साक्षिणे लोकस्थाय हृदिस्थाय अक्षरायात्मने नमः अनन्ताय दिविजाय आद्यायाखिलरूपिणे यज्ञाय यज्ञपतये माधवाय मुरारये जलस्थाय स्थलस्थाय सर्वगाय मलात्मने सच्चिद्रूपाय सौम्याय नमः सर्वार्घनाशिने नमः कालाय कलये कामितार्थप्रदाय च नमो दान्ताय शान्ताय विष्णवे जिष्णवे नमः विश्वेशाय विशालाय वेधसे विश्ववासिने सुराध्यक्षाय सिद्धाय श्रीधराय नमो नमः ऋषिकेशाय धर्याय नमस्ते मोक्षदायिने पुरुषोत्तमाय पुण्याय पद्मनाभाय भास्वते आग्रेसराय तुलाय आग्रेसरायात्मने नमः जनार्दनाय जैत्राय जितामित्राय जीविने वेदवेद्याय विश्वाय नारसिंहाय ते नमः ज्ञानाय ज्ञानरूपाय ज्ञानदायाखिलात्मने धुरन्धराय धुर्याय धराधाराय ते नमः नारायणाय सर्वाय राक्षसानिकवैरिणे गुह्याय गुह्यपतये गुरवे गुणधारिणे कारुण्याय शरण्याय कान्तायामृतमूर्तये केशवाय नमस्तेस्तु नमो दामोदराय च संकर्षणाय सर्वाय नमस्त्रैलोक्यपालिने भक्तप्रियाय हर्ये नमः सर्वार्तिनाशिने नानाभेदविभेदाय नानारूपधराय च नमस्ते भगवान् विष्णु पाहि मां करुणाकर। अथ श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। श्रीविष्णुः कमलासार्ङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्ष रमा गरुडवाहनः भार्गवीशेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुर्मुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रियाय दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणीकेशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी सौरिः कान्ता सुरेश्वरः नारायणी हृषिकेशः पद्महस्तातिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः
महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदवेदाब्धिजामाता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः शुभकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनो योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। इति श्री लक्ष्मीनारायणाष्टोत्तरशतनाम स्तोत्रम्। अथ श्री विष्णुहृदयस्तोत्रम्। अस्य श्री विष्णुहृदयस्तोत्रस्य संकर्षण ऋषिः अनुष्टुप त्रिष्टुप गायत्री च यथा योगं छन्दः श्री महाविष्णुः परमात्मा देवता भगवत्प्रीत्यर्थे जपे विनियोगः। संकर्षण उवाच ममाग्रतः सदा विष्णुः पृष्ठतश्चापि केशवः गोविन्दो दक्षिणे पार्श्वे वामे च मधुसूदनः उपरिष्टात्तु वैकुण्ठो वराहः पृथिवीतले अवान्तर्दिशो यास्युः तासु सर्वासु माधवः गच्छत्तिष्ठतो वापि जाग्रतस्वप्नतोऽपि वा नरसिंह कृता गुप्तिः वासुदेवमयो ह्ययम् अव्यक्तं चैवास्य योनो वदन्ति व्यक्तं तेऽहं दीर्घमायुर्गतिं च वह्निं वक्त्रं चन्द्रसूर्यो च नेत्रे दिशस्रोत्रे प्राणमाहुश्च वायुं वाचं वेदा हृदयं वै नभश्च पृथ्वी पादौ तारकारो मकूपः साङ्गोपाङ्गा ह्यधिदेवता च विद्या ह्युपस्थं ते सर्व एते समुद्रः तं देवदेवं शरणं प्रजानां यज्ञात्मकं सर्वलोकप्रतिष्ठं यज्ञं वरेण्यं वरदं वरिष्ठं ब्रह्माण्डमीशं पुरुषं नमस्ते। आद्यं पुरुषमीशानं पुरुहूतं पुरुष्टुतं ऋतेमेकाक्षरं ब्रह्म व्यक्ताव्यक्तं सनातनं महाभारतकाख्यानं कुरुक्षेत्रं सरस्वतीं केशवं गाञ्च गङ्गाञ्च कीर्तयन्नावसेदति। ॐ भुः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः पुरुषाय पुरुषरूपाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रद्युम्नाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ अनिरुद्धाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ भवोद्भवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ केशवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ नारायणाय
पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ माधवाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ गोविन्दाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ विष्णवे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ मधुसूदनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ त्रिविक्रमाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ वामनाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ श्रीधराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ऋषिकेशाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ पद्मनाभाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ दामोदराय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्याय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ ईशानाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ तत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ सत्पुरुषाय पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। ॐ प्रणवेन्द्र विष्णु सत्सहस्रनेत्रे पुरुषाय वासुदेवाय नमो नमः। य इदं विष्णु हृदयमधीयते ब्रह्महत्यायाः पूतो भवति। पतितसम्भाषणात् पूतो भवति। सुरापानोत्पूतो भवति। सुवर्णस्तेयात् पूतो भवति। असत्यभाषणात् पूतो भवति। अगम्यात् गमनात् पूतो भवति। वृषलीगमनात् पूतो भवति। अभक्षभक्षणात् पूतो भवति। ब्रह्मचारिणी सुब्रह्मचारिणी भवति। अनेकक्रतुसहस्रेणेष्टं भवति। गायत्र्या षष्टिसहस्राणि जप्तानि भवन्ति। चत्वारो वेदाश्चाधीता भवन्ति। सर्ववेदेषु ज्ञातो भवति। सर्वतीर्थेषु स्नातो भवति। यदि कस्यचिन्न ब्रूयाक्विक्त्री भवति। अष्टो ब्रह्मागणान् ग्राहयित्वा विष्णुलोकमाप्नोति। मानसेन गतिर्भवति। न नश्यति मन्त्रः यत्र यत्रेक्षेत्तत्र तत्रोपजायते स्मरति चात्मानं भगवान् महाविष्णुरित्यायः। इति श्री विष्णु हृदय स्तोत्रम्।